लखन श्री रामचंद्र की जय। संझा बिहनिया माता सीता चैत्ररथ बगीचा म पूजा करे जाय माता पार्वती के। गिरिजा पूजन जननी पठाई, महतारी के मार्गदर्शन में सीता ते पार्वती पूजा करे कर बेटी। देख महतारी के भाव हे, हैं? हाँ। पार्वती के जब बिदा करिस रानी मैना हा, त का कहे वो? ज्यादा लंबा चौड़ा नहीं कहे। करेहु सदा शंकर पद पूजा। ए बात ल सिखोथे महतारी मन कि पति हे बेटी तो गति हे, पति नहीं हे तो नारी के दुर्गति हे। पति हे तो नख से लेकर के 16, शीश तक के 16 सिंगार रथे, ठीक हे। सुहागिन नारी ह सौभाग्यशालिनी कहलाथे, सौभाग्यवती कहलाथे। हो गे। अउ देवी दुर्गा के समान ओकर सुंदरता दिन दूनी रात चौगुनी बढ़त जाथे। पूरा इलाका में, पूरा गांव में, पूरा घर में ओकर बड़ाई होथे। कब? जब पति देवता जब साथ साथ चलत हे, कदम मिलाते हुए, तब। तो ते शंकर भगवान के पूजा करबे, अइसे रानी मैना कहे। अउ कहीं कहीं को हादित आ जाबे घर, अइसा नहीं कहे। हाँ, अउ दुख तकलीफ दिही त फोन उन करत रहिबे अइसे। अब तो झन पूछ गा, अगर कहूँ सियनहिन कहूँ मोबाइल ल पा जाथे ना, ए तो बड़े दाई, दीदी के फोन आही से, हाँ, तो तोर बैलेंस नहीं बाँचे गा। हाँ, तोर बैलेंस नहीं बाँचे। अउ जेकर मोबाइल हे तेन ह, दे न बड़े दाई, दे न मोबाइल, दे न वो पैसा नहीं, अरे, उही ल दबाथे, ओकरे मोबाइल। मैं सुने हों तेकर सेती कहत हंव गा। हाँ, वो लूर लूर पाछू पाछू जात हो लइका, मोबाइल दे न, बैलेंस नहीं हे वो। ठीक हे? दे काबर लगाए हवे, काबर लगाए हवे? भागे में ले। मोला भी गोठियावन दे। आगी बारे धन नी बारे ते, अइसे कइसे नहीं बारे होती, इहें बार डरही अपन ना। बड़ा विचित्र स्थिति सियान। रानी मैना कहिस माता पार्वती ला, शंकर भगवान के पूजा करबे, दमांद के पूजा करबे, अपन पति देवता के पूजा करबे, काबर ओकर सिवाय तोर अउ देरान जेठान सास ससुर गुरु गुरुवापन नहीं हे। काबर उही ह तो तीन लोक के गुरु हे, उही तीन लोक के पिता हे, ओकर कहाँ पिता हे? हैं? शंकर भगवान के कहाँ पिता गा? जेवनास म देवता मन कई झन पूछा, भाई भगवान शंकर करा, बरतिया गे रहे ते मन ह, हम बरतिया आए बर आएन भोलेनाथ, फेर समझ में नहीं आवत हे, माने आपके पिताजी कोन हरे? अइसे, आपके पिताजी कोन हरे? शंकर भगवान कथे, मोर पिताजी ब्रह्मा हरे। अब ओतका बेर बात ला टालना हे, ब्रह्मा हरे। अच्छा, अब आपके दादाजी? तो शंकर भगवान कथे, मोर दादाजी विष्णु हरे। काबर विष्णु के नाभि कमल से ब्रह्मा के उत्पत्ति होए, अइसे? ब्रह्मा के बाद फिर शंकर भगवान। तो ब्रह्मा जी ह मोर पिता हे, पिताजी हे, अउ विष्णु जी ह दादाजी हे। अउ कुछ पूछना हे? तो फिर पूछिए, पूछिस देवताच मन ह। तो विष्णु ह तो दादाजी होगे, तो आपके बाबा जी कोन हरे? आपके बाबा जी कोन हरे भोलेनाथ? भोले बाबा, तोर बाबा कोन हरे? शंकर भगवान कथे, मोर कहाँ बाबा जी? मैं ह तो सबके बाबा हूँ जी, अइसे कहि दिस गा। मैं ही सबके बाबा हूँ जी, जतका बरतिया हो मोर संग में, तुम्हरो बाबा हूँ कहि दिस। ओतका बेर भांवर टिकावन। दुधवत्ता नहीं खा दिन गा ओतका बेर। हाँ, तोरो बाबा हूँ कहि दिस गा, तोरो सुखा गो देवता के। बड़ा विचित्र विचित्र बोलथस भोलेनाथ। थोरा वही बरोबर भांवर टिकावन नहीं परे, बिदा नहीं होए, ते बाप नहीं बने, तो फिर बाबा कइसे होगे? कइसे भोले बाबा? देखो, पूछिए, उसने कहाथे, कइसे भोले बाबा? बाबा कइसे बन गे? तब शंकर भगवान कहिस, ते बोले बर बोलत हस बाबू, ते खुद हिसाब नहीं पावत हस। मोला पांच पइत भी भोले बाबा, भोले बाबा कहि डरे ते। तोर पिताजी कोन हरे भोले बाबा? तोर दादाजी कोन हरे भोले बाबा? तोर बाबा कोन हरे बाबा? तो तोर बाबे हों, तबे तो बाबा कहे। ओकरो तरुआ सुखा गे। जे पुछइया बोलती बंद, पानी मांगे धरी, एक गिलास पानी पिला मेघनाथ। मैं सबके बाबा हूँ, मोर बाबा नहीं है। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। जय। और कतका सुंदर बात है सज्जनों, ठीक है। ए दे, अब ये बेरा ल मैं काबर चुने हूँ, सब झन सुन लेथे अतका बेरा में, ठीक है। एकर सेती ये बेरा ल मैं, हाँ, गुणा भाग करके, ठीक है नहीं, बढ़िया बूता करे नहीं, हाँ, तो ओकरे सेती बलाथे मोला। ए दे, सब कोनो आ गे, अब आगी जोगी बेरा ल अपन तहाँ चल दी, हो गे। ए बेरा हकीकत में सुने के बेरा हे, अउ इही ह सियान मन के बेरा हे। अंजोर म सब सियान तीर तखार के घलो आ जाथे, गांव के आखिरी में रहिथे तेनो ह आ जाथे, विभीषण कुटी वाले मन ह। अउ कुलुप अंधियार हो गे त कते मेर आही वो, नइ आ सके गा इहां तक के। त ए ह देख के सुने के बेरा हे, अउ रथिया कन ह देखे के बेरा हे। ओ झक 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 डेकोरेशन लगे हे, ओला देख, गाना बजना ल देख, बजइया ल देख, कतका सुने बर बइठे तेन ल देख, ओ देखे के बेरा हे। अउ ए ह सुने के बेरा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सज्जनों, माता पार्वती, रानी मैना किहिस पार्वती ला, करे हो सदा शंकर पद पूजा, नारी धर्म पति देवन दूजा। कोई देवता नहीं है, काकर सिवाय? पति के सिवाय। काबर पति सबले बड़े देवता है। हो गे? अमित दान भरता वैदेही, अमित सुख के देने वाला पति ल माने गे हे। माता अनसुईया सीता करा ए बात ल बोले हे। पति ही व्रत है, पति ही तप है, पति ही है करतार। पति ही से पत है इस तन की, पति पत राखनहार। जेन अर्धांगिनी के, जीवन संगनी के पत ल रखथे, तेन ह पति हे, ठीक हे। अउ जेन पति ल पतन के रास्ता से बचा लेथे, ओह पत्नी हे, ठीक। सज्जनों, आज पति ही व्रत है, पति ही तप है, पति ही है करतार, पति ही से पत है इस तन की, पति पत राखनहार। जब लो पति है तब लो पत है, बिन पति आपत हजार। जिसका नेह चरण में पति के, वही पतिव्रत नार। एक पतिव्रत रहे जगत में, सब व्रत है निस्सार। बिना पतिव्रत नारी का भाई जीवन है धिक्कार। पतिव्रत के नाम से ही तो गंगा मैया मंदाकिनी गंगा ला अनसुईया चित्रकूट में प्रकट कर दिस गा। इतना ताकत इकर में, ठीक है, एमन नहीं रही, एमन अगर नहीं रही, महतारी मन, बहिनी मन, बेटी मन, तो स्पष्ट बोलथंव मैं, ककरो घर के सुख दुख के काम नहीं हो सके गा। लीपही बहारही कोन? वो बूता हमर दरी नहीं हो सके। घर इंकरे दरी संभलथे अउ बाहर फील्ड ह हमर दरी संभलथे। बाहर इंकर दरी नहीं संभले अउ घर ह हमर दरी नहीं संभले। जिसका काम उसी को साजे, ठीक है। महतारी मन नहीं रही त हकीकत में ककरो घर के सुख दुख के काम नहीं होवय। हमन जोंगइया भर आन, बूता जोंगइया आन, बूता करिया हमन नोहन। हमर दरी हमन तो एक गिलास पानी ल घलो हेर के नहीं पियन सियान। ते हरे नारी धर्म पति देवन दूजा, पति देवता, ठीक है। तो पहिली पति देवता मन सुखदाता रहिन हे, आज सियान मन कथे, अभी के पति देवता मन ह दुखदाता हो गे। दुखदाता, पहिली के ह सुखदाता, अभी के ह दुखदाता। सुंदर समय म आथे, तेन सगा ह सुखदाता हे, अउ बेरा कुबेर आथे, तेन ह दुखदाता हे। चूल्हा के आगी कंझा गे गा, हैं? ले तो बोल, भात रांधे ल कहिबे बेरा कुबेर 2:30 बजे रात के, त ओहू कंझाही त नहीं कंझाही? चूल्हा ल जादा बरही ओह, हैं? भारी गुंगवाही, हैं? तो कोई सियान बोले हे, बेरा के सगा सुखदाता अउ कुबेरहा के सगा दुखदाता। ठीक? तो आज माता मैना के सीखे हे कि पति के सेवा करबे, पति के सेवा करबे, काबर तोर आगे पीछे ऊपर नीचे अगल बगल अउ कोनो नइ हे। कुरिया हे न डांड़ा हे, गाड़ी हे न गाड़ा हे, छानी हे न परवा हे, नदिया हे न नरवा हे, गाय हे न गरवा हे, हंड़िया हे न भंड़वा हे। हैं? ए हरे। खार म खेत नहीं, हंसिया बर बेंठ नहीं, हैं? तेल नून के चेत नहीं। सज्जनों, माता पार्वती के पूजा करे हे गा। चैत्ररथ बगीचा में माता सीता हा मइके मा शादी के पहिली, अउ तब कहीं जा करके माता पार्वती के द्वारा ओला आशीर्वाद मिले हे। सीते इसमें संदेह नहीं, सच्ची गिरा तुम्हारी है। नारद का वचन सदा सच्चा, सच्ची आशीष हमारी है। वो दिन पार्वती ल बोलना पड़िस, मूर्ति वो दिन बोलिस गा। हाँ, देख, प्रेम म पथरेच म त पानी निकलथे, नइ निकलथे गा? हाँ, पथरे म पानी निकलथे सियान, माटी म पानी नइ निकले। हाँ, वो दिन मूर्ति बोलिस माता पार्वती के, जेला ओधा बेधल देखथस, चोरा लुकी देखथस, सपट सपट के देखथस, त काबर सपट के देखबे ओला? अब जीवन पर्यंत ओला पांच परगट देखबे, पति परमेश्वर के रूप म देखबे, ओकर चरण कमल के पूजा करबे, ओकर सेवा करबे, है ना? अउ पति के चरण कमल में अपन बैकुंठ ला देखबे, पति के सेवा में अपन गति महसूस करबे सीता। इही स्वयंवर सभा में तैं अपन जीवन साथी पाबे। कोन ल पाबे? त जेन ल तैं चुन डरे हस, तेने ल पाबे। ठीक? जेहि के जेहि पर सत्य स्नेह। मोर प्रेम एकर ऊपर रहिस गा, हारमोनियम ऊपर, तब एला कोई भी हालत में बजाय ल सीख गेंव। ठीक है? स्कूल ले जाओं, झोला ल जइसने पाओं तइसने मड़ाओं, ओकर बाद पहिली ले बजा लेना, तेकर बादे खाना खाओं बचपन में। अउ जेन प्रेम मोर बचपन में रहिस हे एकर ऊपर, ओतके प्रेम आज भी हे। अगर प्रेम मोर ज्यादा नहीं होय एकर ऊपर, तो वो ज्यादा के जगह में कम घलो, ये बात ल बोलथंव मैं। त एकर ऊपर कहूँ प्रेमे नहीं रही, हैं? प्रेमे नहीं रही, त मैं कतको बताहूँ, बगल वाले हर गम नहीं पावे सियान। ठीक? श्रद्धा भक्ति भाव चाही, लगन चाही, एमा प्रेम चाही। अउ प्रेम हे तभी अतका झन तुमन नजर भर बइठे हो। प्रेम नहीं रहितिस त कहाँ तक मंझी मंझनिया बइठते गा? करेक्ट 2 बजे इहाँ गाड़ी एमेर आगे रहिस अउ 3 बजे हमन एमेर आगे रहे। हो गे? बिल्कुल टाइम के अनुसार। अउ मैं शुरूच म कहि डरे हंव, कथा ल मैं एके दिन म कहाँ कह सकहूँ गा, बचा बचा के काम करथंव मैं। जान डरे? हव, छोड़ छोड़ के, छोड़ छोड़ के, कुछ कुछ ल जोड़ जोड़ के कथा ल कहिथंव। काबर? अइसे महूँ बलाही कहिके। लखन सिया रामचंद्र की जय। महतारी कस सेवा करे तो पहुना कस चल देबे ओ, पहुना कस चल देबे। महतारी कस सेवा करे तो पहुना कस चल देबे ओ, पहुना कस चल देबे। जावत जावत लइका ल दाई, लाड़ दुलार ल देबे ओ, मया दुलार ल देबे। जावत जावत लइका ल दाई, लाड़ दुलार ल देबे ओ, मया दुलार ल देबे। आगू साल अगोरा रही, आगू साल अगोरा रही, कइसे दिन ल पहावंव। मोर माटी के दाई भूले गा, मैं नित नित तोला बलावंव। मोर माटी के दाई भूले गा, मैं नित नित तोला बलावंव। गरीब कुम्हरवा सेवक तोरे, गरीब कुम्हरवा सेवक तोरे, अउ का भेंट चढ़ावंव। मोर माटी के दाई भूले गा, मैं नित नित तोला बलावंव। मोर माटी के दाई भूले गा, मैं नित नित तोला बलावंव। मोर माटी के दाई भूले गा, मैं नित नित तोला बलावंव। मोर माटी के दाई भूले गा, मैं नित नित तोला बलावंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छुप कर जिन्हें अपनाती हो, प्रत्यक्ष उन्हें अपनाऊंगी। बस इसी स्वयंवर में सीते, मनवांछित वर तुम पाओगी। पूजा करना हमर काम, प्रणाम करना हमर काम, अउ आशीर्वाद देना सियान के काम। आय त नो हे? मोर ध्यान कहूँ, कोई जानी कइसना आशीर्वाद दिही, तेन दिही धन नहीं दिही। अबे हाथ ह न ओकर गोड़ो डहर जात हे, न माथा डहर आवत हे। आधे बीच में बिल्कुल अप डाउन करत हो, हैं? त तें अपन बुता ल कर ना भाई, तें तो गदगद हृदय से प्रणाम कर, आशीर्वाद देने वाला घलो तोला गदगद हृदय से आशीर्वाद दिही। तो माता सीता ओसने पूजा करे हे, 9 दिन एकर पूजा होथे, एकर सामने में ऐसे कोई गीत नहीं बजना चाहिए, ऐसे कोई भजन नहीं बजना चाहिए, जेला सुन के सुनइया के माथा घलो हा झुक जाए, वातावरण विकृत हो जाए। हाँ, ऐसना भजन गीत संगीत नहीं बजना चाहिए, ठीक है। एकरे भजन बजना चाहिए सज्जनों, जेकर खावे तेकर गावे, फेर उही बात आवत, ठीक है सज्जनों। जब चैत्र, अब बगीचा, कई ठन बगीचा हे गा, लेकिन रामचरित मानस में राजा जनक के चैत्ररथ वन और सुग्रीव महाराज के मधुवन और रावण के अशोक वन हो गे। और देवलोक में एक ठन अउ जंगल हे, कौन से? कुबेर के नंदन वन हो गे। जिही चैत्ररथ बगीचा में भगवान राम और मातेश्वरी सीता के प्रथम मिलन होय। हो, प्रथम मिलन होय। लेकिन आवत हे तेने मन ल इही डहर भेज दव, है ना? हाँ, अउ तुमन बइठे, तुमन बइठे जाव दाई, हैं। हाँ, हाँ, वो जगह तुम्हरे हे ना? काबर अउ आवत हे ते मन ह अपन जगह देख के माढ़ जही गा, काबर माढ़े मुढ़ाए लो काबर, है ना? उसेलत हव। प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय। अब इधर फेर अइसने कोनो बात आ जाही ना, तो नहीं गा, टमाटर वाला बोले हे हमन ला, ऐसे बोलहू तुमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो प्रथम मिलन होय हे राम अउ सीता के चैत्ररथ बगीचा में। सुपनखा देखिस राम ला, लड़की पसंद करिस राम ला, माने लड़की पसंद करिस लड़का ला, लेकिन लड़का पसंद नहीं करिस लड़की ला। तेकर सेती बिहाव नहीं होइस। कहाँ सुपनखा बिहाव होय, हैं? तेल हरदी नहीं चघे। ठीक है, कैंसिल हो गयो। नारद तो लड़का हे, त नारद ह विश्वमोहिनी ल पसंद करिस, लेकिन विश्वमोहिनी ह एक बार देखिस तेन तो दूसरी कहाँ का ढल झांके हे गा। इतना भयानक बेंदरा सन रूप, भयंकर रूप गा नारद के बेंदरा रूप। विश्वमोहिनी सोचे, बेंदरा कति डहर ले आगे, एकाध ठन कुकुर मन नहीं देखिन का? हटकिन नहीं का? ये अते माने बरात समाज में बेंदरा कइसे आगे, भयंकर बेंदरा। मरकट रूप भयंकर देही। देही, चौपाई लिखाय हे गा। हाँ, मोर हाथ में सबूत रहिसे तब बोलथंव सियान, अइसे जबरन नहीं फेंकंव मैं। ओसना फेंके बूता करहूं त मैं कहाँ फेंकाहूं, मोर खुद पता नहीं चली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दोबारा कहाँ विश्वमोहिनी देखे गा, दोबारा नहीं देखे। त बिहाव कब होथे? जब दोनों पक्ष तैयार होथे तब होथे। अउ कब बिहाव होथे? जब दोनों पक्ष बराबर रहिथे तब होथे। त विश्वमोहिनी सुंदर हे अउ नारद ह, ओ, बस सुंदर हे वो, हैं? बंदर हे वो। ए झन सुंदर हे, ए झन बंदर हे, त बंदर के कहाँ बिहाव होही? ठीक हे। अच्छा, नारद जी अकेल्ला गे रिहिसे राजा सीलनिधि घर, त दू झन सियान ला धर लेतिस, डिहवार त का होतिस? दू झन डिहवार लागथे, नहीं लागे गा? पगरइत ढेंढ़ा लागथे, सुवासा लागथे, सुवासिन लागथे, ढेंढ़िन लागथे। माने दू झन सियान बिना तोर बिहाव होबे नहीं करे गा। त सुपनखा घलो अकेल्ला गे रिहिसे अउ नारद घलो अकेल्ला गे रिहिसे, तेकर सेती एमन साइड होगे, रिजेक्ट होगे। अउ शंकर भगवान के बिहाव में, पार्वती माता के बिहाव में सप्त ऋषि मन रिहिसे, उही मन सियानी करे हे, त बिहाव कइसे नहीं होही सियान? हैं? भगवान राम ओ बिहाव में रिहिसे, हैं? देवता मन पूछे भगवान शंकर करा, तैं खुद भीख मांग मांग के खाथस, तो अतेक खर्चा वाले बिहाव काबर करत होबे? जयमाला शादी डाले रहते, कर ले रहते, 5-5 रुपया के माला लेके, हैं, एक दूसर के घेंच में डार दे रहते, तो भारी लंबा खर्चा वाले बिहाव करत हस तैं, खुद मांग मांग के खाथस। त अतेक सगा पहुना ल कहाँ ल खवाबे तैं? त शंकर भगवान स्पष्ट बोल दिस, मैं बिहाव थोरे करहूं कहत रहेंव मैं। राम हताय, बिहाव कर ले किहिस त मैं खंद गेंव। अब वो जाने ओकर राम जाने। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। भाई, बेटा के बिहाव कोन करथे? दाई अउ ददा। त खर्चा ल कोन करथे? खर्चा ल घलो दाई ददा करथे। हे भगवान शंकर के इतना सॉलिड बोलथे भगवान शंकर ह, वो सुंदर हे तेकर सेती सुंदर बोलथे, अउ सुंदर बोलथे तेकर सेती दुनिया ओला सुंदर बोलथे। ठीक, ये हे। तो सज्जनों, शंकर भगवान के सियान रहिसे, 33 करोड़ देवी देवता, विधाता ब्रह्मा जी, स्वयं भगवान राम जी, त बिहाव कइसे नइ होही? भले पार्वती भगवान शंकर ल नइ देखे रहिसे, अउ शंकर भगवान हा पार्वती ल नइ देखे रहिसे, तभो बिहाव हो गे। ठीक हे। एक शादी तो भगवान राम माता सीता के, सीता हा राम ल देखिस, राम हा सीता ल देखिस, शादी हो गे। अउ कोन कोन रहिसे? त विश्वामित्र रहिसे, कोई साधारण महात्मा नो हे, हैं? डडिहारा महाराज वइसे ओसना नो हे, विश्वामित्र कहात लागे। अउ 88,000 ऋषि मुनि महात्मा रहिसे, गुरु वशिष्ठ रहिसे, सतानंद महाराज रहिसे, जनकपुरी के कुल गुरु, त बिहाव कइसे नइ होही गा? सियान हे, हाँ, तब धियान हे। अउ नारद सुपनखा करन सियान नइ रहिसे। तेकर सेती ओकर बिहाव हा कैंसिल हो गे। अउ वो दिन के बाद नारद ल कहूँ कहिबे ना, त बिहाव के गोठ गोठियाना दूर की बात, ककरो बरात जाय बर नइ खंदाय हो। हाँ, सही तो हे गा। ककरो बिहाव, ए दे निमंतन, माने आप ला बराती जाही के एक नेवता आहे भई, अइसे कहूँ कहे ना ओकर घर में जाके, नहीं, मोर तो अंते हे कार्यक्रम, हाँ, मैं चाउर दार नइ झोंकंव, अइसे कहि देव। काबर? वो ककरो बरात जातिस, जेने मेर नारद बइठे रहितिस, त अउ बरतिया मन ओकर डहर उंगली उठा दिस, दुहू गा वो तमूरा वाला हा, बपरा एक बिहाव करहूँ कहिके सधाय रहिसे। हाँ। ओकर सौंके बुता गे। विष्णु भगवान ओकर सौंक ला कहितिस त नइ कहितिस। सबके नजर नारद के तरफ में रहितिस। त अइसने तमाशा होही कि कोनो ककरो बरतिया नइ जाय बर खंदाय गा। ए हरे। अउ विष्णु भगवान कहे घलो रहिसे गा, इधर तुम बनकर जाते हो, उधर मैं बनकर आऊंगा, हमेशा याद रखोगे नारद, ऐसा तुम्हें बनाऊंगा। हे हरे, ठीक। अउ भक्त के रक्षा करे खातिर बर भगवान का नइ करे। दाता तेरे रहना, ओ दाता, दाता, दाता तेरे रहना, ओ दाता, दाता, दाता तेरे रहना, ओ दाता, दाता, दाता तेरे रहना। कोई पुकारे किसी नाम से, कोई पुकारे किसी नाम से, आए तू सबके काम। ओ दाता, दाता तेरे कहना, ओ दाता, दाता, दाता तेरे कहना, दाता, दाता तेरे कहना। अवधपुरी वृंदावन मथुरा, तू काशी के कण कण में। तू काशी के कण कण में। तू है जल थल नील गगन में, हर प्राणी के धड़कन में। हर प्राणी के धड़कन में। सुर नर मुनि कवि कोविद शिव यज भजते सुबह शाम। दाता, दाता तेरे राम, दाता, दाता, दाता तेरे राम, दाता, दाता तेरे राम, दाता, दाता तेरे राम। प्रेम से बोल सच्चिदानंद भगवान राम की जय। जेन बगीचा में राजा जनक जी हे, तेन ह देश विदेश के, देवलोक के, गंधर्व लोक, किन्नर लोक, पताल लोक, जगह जगह के फूल ला ला के लगाए रिहिसे गा। ओसने तहूँ मन अच्छा फूल देखथन कोनो जगह में पहली बार, तेकर कली लगही धन नहीं जीवन? हाँ, लगही न भैया। हाँ, तो दे तो, नान चकला महूँ लगाहूँ। तो ओसने बगर जथे वो फूल ह। ठीक है, भूतनाशक, ओला तो चरोटा बना डरिन आदमी मन ह। जेने मेर पाथे, तेने मेर जगो देथे। तब कहाँ भूतनाशक गा? वो भूत उही में बासा करे हे बन। नहीं तो रामायण में एके झन तो बैदराज हे सियान। कहाँ जगह जगह बैदराज हे गा? सुसेन बैद भर हे ना एके झन, एके झन हे वो। तब ओकर कीमत हे। बाजार में कहूँ एके जगह पताल कुढ़वाए रही, हाँ, तो 100 रुपया किलो कही तब होही। ठीक है, तीजा के दिन भांडापारा में 200 रुपया किलो में करेला बेचाय हे, 200 रुपया में। अब बिहान भर 20 रुपया में लेवइया नहीं रहिसे। सियावर रामचंद्र की जय। ठीक है, सियान मन नहीं किथे का? एक झन लइका गांव भर टोनही, अइसे किथे कहइया मन कहे भाई। त एके जगह बाजार भर में पताल माढ़े रही, त ओकर भाव बाढ़ी त नहीं बाढ़ी? बाढ़ी। ओई चूही हो लाल लाल, पिंवरा पिंवरा, गुदलहा गुदलहा, 1.5 रुपया किलो। संझा संझा 8 आना किलो। अउ संझौती सब बोल ले एक जना। हो गे? अरे, सियावर रामचंद्र की जय। तो कीमत, ओकर रक्षा सुरक्षा होना चाहिए। सौरी के झन हे, तो सौरी मैया ते के झन हे, केवट के झन हे, एके झन तो लोखन के केवट हे, जेन भवसागर पार करने वाला ल गंगा पार करे हे। प्रेम से बोल समस्त केवट परिवार की जय। केवट समाज की जय। निषाद राज की जय। तो मोर कहे के तात्पर्य हे सज्जनों, कोनो भी चीज ल लेके हम लगा देन त ओकर सुरक्षा होना चाहिए, हैं? अउ रद बद में हे धन कइसना हे, ओला हम देखबे नहीं करन, त वो जिनिस के अपमान हे, ओकर ले तो लेके लगाए झन रहते तेन बने, हैं? वो सिलतरेच में बने रहिस ओ पेड़ ह, ते का वो टमाटर लाए होबे, हैं? कई जगह तुलसी पेड़ ला देखथंव, आदमी उही मेर हाथ गोड़ धो देथे, उही मेर पुरक देथे, ठीक है? जबकि अइसना नहीं होना चाहिए। अंधियार में के बात अलग है, धोखाधड़ी में हो जाथे, अलग बात है, लेकिन दिनमान भी अगर आदमी कहूँ बूता करत हे, तो ये बहुत बड़े दोष हे सियान, ठीक? तो राजा जनक ह सुंदर सुंदर फूल ल उहाँ लेके लगाए रिहिसे, बेटी मन ल घलो फूल माने गे, माने गे नहीं हे? हाँ। अउ राधेश्याम शर्मा महाराज हे तेन हर अपन रामायण में दू चार ठन फूल के नाम ल लिखे। बाग बाग है, बाग में फैली हुई बहार, फूल फूल कर फूल भी लुटा रहे हैं प्यार। गेंदा, गुलाब, मोतिया, जूही, गुल मेहंदी, गुलबास, गुलनार, दाऊदी, दुपहरिया, मरुआ, केकती, हजारा, हार सिंगार, कलगा, पनसुतिया, मौल, श्री, करनेल, कामनी, सदाबहार, मालती, माधवी, जंबा, झिली, केवड़ा, मोंगरा, पपी, अनार, पचरंगा, चंपा, सूर्यमुखी, झिलमिली, मारुति, नौरंगा, चांदनी, कुमुद, दौना, लाला, जल तरंग, चमेली, चौरंगा, गुल प्यारी, गुल सब्बो, गुड़हल, गुल चीनी, गुल फनुस, केला, सेवरा, निवाड़ी, मदनमान, गुल केली, कुंद, कमल, बेला। नीले पीले सांवल गोरे चितकबरे रंग बिरंगों के, हम नाम गिनाएंगे क्या क्या, है फूल हजारों किस्मों के। हिसाब पाए हे नोनी मन, के ठन फूल के नाम बताए हंव। तो ये गिने के नो हे नोनी। ये गिने के नो हे, ये सुने के। ठीक है? हाँ, वो फूल, हाँ, मोर बारी में हे। मोर बारी में तभे बोल रहे ना। 51 ठन फूल के नाम ला भी कविता के माध्यम से बोले हंव। त मोला त कहे लगे ना, मोर बारी में हे। 51 फूल के नाम बताए हंव अभी। हो गे? त एला गिने में आनंद नहीं आवे, एला सुनबे तब आनंद आथे। हो गे? हाँ। एक बार निवेदन करत हंव, सबके सम्मान में ताली बजा दव। लखन श्री रामचंद्र की जय। अब एकाक कनी सुस्ती उस्ती रहिथे, तेनो अपन भाग जथे, ताली बजाबे, चिरई चुरगुन नहीं भाग जथे। राम नाम सुंदर करतारी अउ संशय विहंग उड़ावन। अरे। ये तो चौपाई लिखा हे गा, हैं? जोंधरी म कहूँ आके बइठे मिट्ठू ह, हैं? बस्तर के हरी ल सुबह फोली फोली खाय, हे ना? हैं? तहन उड़ी उड़ी जाय। जब वो फोलत हे, हाँ, त ओतका बेर तोर हाथ कहूँ बोलत हे, हाँ, त वो मिट्ठू भागही, अउ तोर वो आखिरी के जोंधरी ह बाँचही। ये बात हे गा, लखन श्री रामचंद्र की जय। ते उंकरो बहुत सम्मान हो जाथे, उंकर द्वारा हमर सम्मान होवत हे, उंकर द्वारा भगवानों के सम्मान होवत हे, ठीक हे, ये बहुत जरूरी हे सियान। लखन श्री रामचंद्र की जय। अच्छा, अउ कोनो दिन म आहूँ ना, तो बढ़िया फेर लंबा प्रसंग खींचे हूँ कुंभकर्ण के। काबर बइठे रहे कुरिया म, तो भैया एक झन बतइस हे कुंभकर्ण के एकाक कनी, तब एकाक कनी काबर? इधर आबो तो उहिल घनी आबो, है ना? माता जी के आगू म गावत हूँ, तेकर सेती ओकर प्रसंग ल उठाए हूँ, है ना? चतरथ बगीचा के। एला अन्यथा मत लहू, मोर बारंबार निवेदन हे समस्त माता पिता भाई बहिनी मन से, काबर सुरुच म बोल डरे हूँ, जेकर खावे तेकर गावे, त जेकर परब हावे, हाँ, त ओकरे गावे। अइसे बात हे, अउ कहीं नहीं। का करबे गा, ओ बिलासपुर के चिंगराज पारा, ओ कुंभकर्ण के प्रसंग चलत रहिसे नवधा मंच म, त उही प्रसंग ल बोले, ते रिकॉर्डिंग हो गे, रिकॉर्डिंग ह कंपनी म चल दिस, कंपनी के कैसेट ह मार्केट में, मार्केट के ह आम जनता म आ गे। त आज भी आदमी मन कई झन मोला पूछथे, "सही म ओकर मेछा 4-4 कोस के रिहिस हे?" अइसे, "सही म ओकर मेछा 4-4 कोस के रिहिस हे?" हाँ, ओकर मेछा ओकर 4-4 कोस के रिहिस हे, तोला का तकलीफ होवत हे? मेछा ओकर अउ दुख तकलीफ नहीं, माने कइसे टाइप के रखत रिहिस होही ओतेक मेछा ला? आदमी विचित्र पूछथे गा। 4-4 कोस के मेछा ल कइसे राखत रिहिस होही? मैं कहिथंव, बेंठ मेर के मार के राखय, चाहे पैरा कस गांज के राखय। ओ मेछा वाला के बात हे, कइसे गा? मूछ है तो बहुत कुछ है। है, और मूछ नहीं है तो कुछ है। ये भारी दमदार बोलथे मेछा गा। कर्रा कर्रा मेछा के सियान कहूँ आवत हे, कतको सिर खुल्ला रहिथे बेटी मन के, बहिनी मन के, तुरंत आंचल में ढका देथे एक झझक म। मजाक नहीं, हैं? लखन श्री रामचंद्र की जय। ओकर भयंकर दबाव पड़थे गा। तो आज माता, हाँ, चतरथ बगीचा कहत रहे हो ना, ता ए झन सखी अकेल्ला अउ भीतरी डहर खुसर गे बगीचा के। अउ ओही डहर राम लक्ष्मण दोनों भाई, ओमन फूल टोरत रहय, डेरी हाथ म दोना, अउ माई हाथ म टोरे, अउ धाई अइसे करके दोना म जोरे। अतकेच म राम पछनी आगे रहय, इतना कोमल शरीर ओकर, फूल से भी कोमल ओकर शरीर, तेकर सेती फूल ल टोरे अउ एमा जोरे, ततके म पछनी आगे गा। हाँ, लेकिन एक बात बहुत सुंदर करिस, बगीचा के रखवार मन ल पूछे हे, गुरु के पूजा करे बर फूल लेगे रहितेन, कहत रहेन भैया, त आदेश देते त फूल टोरतेन। ककरो बगीचा के बिना आदेश के एक ठन पत्ता घलो नहीं तोड़ना चाहिए। ठीक, ये संदेश हे हमर बर। हमन तो देख तो रखवार थोरे हे, नहीं हे, नहीं हे, हाँ, हाँ, तो चुमड़ी निकाल। हैं? खबर खबर टोर, अब हबर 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 जोर। तो तोर ओसने दिन जाही। तो कुंदरा वाला भले नहीं देखत हे, आमा वाला भले नहीं देखत हे, कोनो न कोनो ऊपर में बइठे तेन हा देखत गा। आज वो देखत हे, हाँ, तो एक दिन तहूँ ल देखाही। ठीक हे, काबर? तो जइसे जइसे करनी करथे आदमी, तइसे फल ला। करनी दिखे मरनी के बेर, अउ झांपी दिखे पठौनी के बेर। हाँ? करे जइसे करनी, आँखी में झूलही तोर। कते कन हे भरती, झांपी में खुलही तोर। करे जइसे करनी, आँखी में झूलही तोर। कते कन हे भरती, झांपी में खुलही तोर। एमा का का भराए गा, कतका छेंका हे खराए गा। एमा का का भराए गा, कतका छेंका हे खराए गा। ढकना बसला खोल। करे जइसे करनी, आँखी में झूलही तोर। कते कन हे भरती, झांपी में खुलही तोर। बनाए बहाना, कई रंग रंग के गा, आना जाना, कई रंग रंग के गा। लागत कइथस मन पचन ढंग के गा। बनाए बहाना, कई रंग रंग के गा, आना जाना, कई रंग रंग के गा, लागत कइथस मन पचन ढंग के गा। समझ नइ आए का गोठियाए, बिन रंग ढंग के गा। करखा करखा रेंगे तन के गा, छोड़ दे संग ला दुर्जन मन के गा। समझ नइ आए का गोठियाए, बिन रंग ढंग के गा, करखा करखा रेंगे तन के गा, छोड़ दे संग ला दुर्जन मन के गा। ककरो दुख ला नइ बांटे गा, दिन भर घूम घूम के काटे गा। ककरो दुख ला नइ बांटे गा, दिन भर घूम घूम के काटे गा। नाम के कमजोर करे जइसे करनी, आँखी म घुरही तोर, कटे कटे भर के झांपी म घुरही तोर। करे जइसे करनी, आँखी म घुरही तोर, कटे कटे भर के झांपी म घुरही तोर। एमा का का भराए गा, कतका सेंकाए खवाए गा। एमा का का भराए गा, कतका सेंकाए खवाए गा। नानमुन टोटो करे कइसे भर के आँखी म झुलही तोर, करे जइसे करनी आँखी म खुलही तोर, करे जइसे करनी आँखी म झुलही तोर, कटे कटे भर के झांपी म खुलही तोर। बिना आदेश के ककरो बगीचा के एक ठन पत्ता घलो तोड़े के हमर अधिकार नइ हे। कोन जीव ह ओला लगाए हे? ठीक हे, एक ठन गांव के पीपर पेड़ के बारे में पूछें त सियान के सियानो मन नइ जाने, ततका दिन के पेड़ किहिस। डहर चला मन ल ओकर छइहां मिल जाथे, दुख खतम हो जाथे, भूख सिरा जाथे, प्यास खतम हो जाथे। वो पीपर पेड़ के तरी म डहर चला के नींद घलो पर जाथे, बिना जठना पीढ़ा के। ठीक, जेन पेड़ ला, जेन आमा पेड़ ला बबा लगाए रथे, त लगाने वाला ओकर फल ला नइ पावे, नाती मन ओकर फल ला खाथे। तो पेड़ लगाना बहुत बड़े पुण्य के काम हे। तो कोनो जीव ह लगई दे हे, त तें टंगिया धर के चकचकउवन काटत हस, हाँ, त तोरो ऊपर तो ओसने हथियार चलही न कोनो न कोनो दिन म। नरका कुंड म पीब के तरिया डबके भांटा कस झोर। मोदगर परही जमराजा के देबे दांत खिसोर। पर तिरिया संग प्रीत करे, गिधवा नोच नोच के खाही। जी मारे बर इहां छुरी चलाबे, उहां मुड़ म आरा रेंगाही। गंदा झूठ जबान बोलबे, जीभ ला धर के सुरही। चीज पराए के चोरी करबे, उहां साबर के गोदना उधरही। दूसर के चीज ला देख के जेन इहां जलन करही, अरे उहां पातर लंबा सुजा तिपो के दुनों आँखी ला पल पल ले उदरही। दूसर के जीव ला मारे बर जेन इहां जहर दिही, उहां डबकत कराही के तेल म करेला सही तर दिही, अल्लर परे रहिबे। महूं शामिल हंव मगा। भाई, कइसे मैं रामायण गावत हंव, मैं बांच जाहूं? महूं ला तो कहीं न कहीं दुख तकलीफ ह समय म घेरथे। कइसे? हाँ, जेन भाव से कथा तुमन सुनत हव, तेकर फल ला तुमन पाहू। जेन भाव से कथा मैं कहत हंव, तेकर फल ला मैं तो पाहूंच गा। अच्छा काम करहूं, तेकरो फल ला पाहूं, अनुचित काम करहूं, तेकरो फल ला पाहूं। महूं शामिल हंव तुम्हरे बीच में, तुम्हरे तो लइका चन, ठीक? तो सज्जनों, आज भगवान राम बहुत सुंदर परंपरा के निर्वहन करे हे। अच्छा, ओ बगीचा म कोनो पुरुष वर्ग के जाना बिल्कुल मना रिहिस हे गा, वर्जित। हैं? ते मन चोरा लुकी गे रिहिन हे दोनों भाई, डेरा डाले बर उहें डाले रिहिस हे गा, चैत्ररथ बगीचा में। लेकिन माली बताइस, इहाँ पुरुष वर्ग के आना मना हे, सीता जी खास हम खास सखी सहेली मन लेके आथे पार्वती के पूजा करे बर। अउ सही में जब माता सीता आइस ना बगीचा में, तो जब ओकर तीन जगह के घुंघरू बाजिस तो बगीचा झनक गे गा। माइक जब बजथे, अउ अच्छा सुंदर साउंड में बजथे, तो पूरा गांव भर गूंजथे त नहीं गूंजे? गूंजथे। खेत खार तक के आवाज घलो चल देथे, अउ ए गांव ले ओ गांव नहाका तो पथरिया घलो चल देथे गा। तब पथरिया वाले मन बिहान भर पूछथे, "तुम्हर सिलतरा म रामायण होतिस का जी?" त सिलतरा वाला कथे, "रे, इहाँ तक ले सुनावतिस हे।" "हाँ, सुनावतिस हे।" "त कहाँ के माइक हे?" "त गाँव के माइक हे।" "बड़ा अच्छा माइक रिहिस जी।" देख, गाँव के भी नाम होथे, अउ माइक के भी नाम होथे, ठीक हे। अच्छा, पक्की मकान म ते हम साग पान के रसा ल सरपट ले तीर देन का, वो झनकथे। का चूरा लोग की खा जी? हम तो उसने सरपट वाले आन में हैं, झरपट सरपट। गली में रेंगत तेन हिसाब पा जाए, खाय ल बइठे हे। हैं? सुर सुर तीरत गाँव ओकर सवाद ल पावे ते हैं। सरपट ले तीर, पुराना सियान मन जतके आगू में बइठे हो, इही मन पुराना सियान मन उसने खाथे, सरपट ले तो ओला गली में रेंगत तेन जान जाथे। नहीं, चलत हे सियान के। एकर से काय होथे? त जे लार ग्रंथि हे तेन ह बढ़थे। सौ बात की एक बात। काबर? जतका खाथन तेला पचाथे कोन ह? त लार ह पचाथे। आज तो मुंह से वो लार ह हर मिनट, हर सेकंड में बाहर जाथे। काबर? तमाखू, गुड़ाखू अउ गुटखा होगे। अउ आदमी तहाँ ले वह तो लार ग्रंथि नहीं बने, ओकर सेती पाचन शक्ति कम रहिथे। कइसे कम खाथस बेटा? नहीं, मैं अतकेच कन खात हूँ दाई। तो वो भात ल ओतकेच कन खाथे, अउ अतेक अतेक खाथे। अइसे अइसे आयो, ठीक हे। अजगर कामा पचाथे, वो चाबथे थोरे का, जेन जानवर ल खाथे तेन ल नहीं पचावे, नहीं, वो चाबे नहीं हो, त लार म सब ला पचा देथे। ठीक? त सरपट ले झिंकबे त लार ग्रंथि ह बढ़थे। कोई भी डॉक्टर कर पूछ ले, स्पष्ट बोलही कि टोनाटार वाले ठीक बोलत रिहिस। होगे? हाँ। सज्जनों, तो उसने सरपट ले झिंक झिंक के खाबे त छत वाला घर नहीं झनकही। जब साधारण साग पान के रसा झनकत हे, त सीता माता के तीन जगह घुंघरू बाजही त बगीचा झनकही धन नहीं, अइसे कहत हंव गा। जब सीतारा के माइक पथरिया जा सकथे, त माता सीता के पाँव के पैजन, पायल, ओमा घुंघरू लगे हे। जब बेटी मन पहिन के छुनुक छुनुक रेंगथे ना, सुनिया के ध्यान खिंचा जथे। कोन रेंगत हे जी? बड़ा सुंदर बाजत हे। काकर बेटी हे? बड़ा सुंदर दिखत हे। ठीक हे? हाँ, अउ पाँव में ह होना चाहिए, बिछिया होना चाहिए अउ पायल होना चाहिए। तो पायल पहिने माता सीता ह, तो उहू म घुंघरू लगे हे। कनिहा म करधनिया पहिने हे, तो उहू म घुंघरू लगे हे। अउ देह म, त इहू म घुंघरू लगे हे। ठीक हे? कंकन, त एमा रहिथे। किंकिन। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।